पोत पोता री जगह रे माथे रे, पोत पोता रो जो मतलब है सेवा है, 2 मिनट होबळजो। अने सेवा करवा री साहब है, जो के करे ही है, बराबर ने? भाग्यशाली थियो जो रवि रे मांय जन्म हुओ। और मूं ई गुरु महाराज ने प्रार्थना करूं के जो पहली बात तो जन्म लेणो नी है, पहली बात तो इच्छा एड़ी है कि जन्म लेणो नी है, पाछो परो दियो तो अण झाड़का रे मांय ज दीजे, यो वावो ज रही मने एड़ो विचार है यो। आज गुरु बाबा ने हकीकत में आपरे हमें कह रियो कि जो पाछो जन्म, पहली बात तो मुक्ति मळे, जन्म वे नी मारो, लेकिन परो वे ने तो अण झाड़का रे मांय मूं पाछो पक्षी बणे ने आवो तो मने मतलब रे में खूब खुशी हुई। अने मने अठे सेवा करवा रो बड़ो आनंद आवे। एक आपने ईमानदारी थी कह रियो, ए जे बड़ा वासण धोए ने, घणी वेळा वासण धोए जो मने कतरी वेळा मन में मारे एक इच्छा मन में बाकी री परी। एक इच्छा मन में बाकी री है कि जो अठे समाज आवे ने मेळो आवे ने वण दाड़े एक भले कलाक भरी है, मूं बैठो बैठो ने गुरु महाराज अतरो मने भाव है यो हकीकत रे में। मारी मजबूरी आ के मूं ई सूं अटले मारे ज आपरे हमें बेणो पड़े। लेकिन मने अतरो भाव है, मने कोई काम करवा रे में शर्म आवती नी, झाड़ू मारवा में शर्म आवती नी, कोई धूड़ उपाड़वा में शर्म आवती नी, कोई आ छोकरो मारे भाळो, मूं आपने बात करूं छूं, बोलो। मैं इणने की, मैं दीकरा दे काम रे में कोई शर्म मत राखजो। पढ़ियो लिखियो है, सीए है, आ सीए तो थने ध्यान है, मतलब 1.5-2 लाख री कोई भी जॉब दिए, बढ़िया, मतलब अच्छी प्रैक्टिस हालती थी, दम धोखा हालतो तो काम काज ने अन्य जसियो। आ स्वरूपानंद जी दाता रा परिवार में थी है। स्वरूपानंद जी दाता रा परिवार में थी है। गुरु महाराज स्वरूपानंद जी दाता रे पोतरा रो पोतरो हजमो थे, मतलब परिवार में थी से, बराबर ने? एक बैठो वटे ने एक बैठो वटे, कृष्णानंद, बराबर ने? अने सब आवे काम, कंप्यूटर चलावणो आवे, धूड़े भरे, वो वड़ले जो हैंग कलर कीधो, वो अणे कीधो आपने को। आ मूं प्रशंसा नी करता, तो लहर आई जको थे सब जणे पाड़ी हुए। अणे कलर कीधो, मने के दाता के कलर वाळा रो बिल बारी टोटल बणियोड़ो है कि फटाफट मने के बासे दाता के ना तो के 1.5 लाख रुपया वई गया। तो मैं का करां? तो के मूं फ्री बैठो, मूं के कलर करूं परो के। अणे कलर चालू कीधो। कंप्यूटर चलावणो आवे, कलर करणो ही आवे, झाड़ू मारणो आवे, बर्तन साफ करणो ही आवे, गाड़ी साफ करणी आवे। और अठे आश्रम में कोई में आजकल से फैशन में आयोड़े बाथरूम बीजो वापरे खरी, कोई टॉयलेट बाथरूम करता नी, तो बे दाड़ा पहला एकले अणी संडास ही साफ अण रवि धाम रे मांय अणी कीधो करे। मने के दाता मूं घणो करूं, काम रे में आपरो आज्ञा मारे लिए सर्वोपरि है। गुरु महाराज री आज्ञा शिष्य रे लिए हमेशा सर्वोपरि वे। अठे सेवा करवा रे में कोई नानापणो नी आवतो, कोई नानाई नी आवती। काले हैंग गोम रा रवि रा कार्यकर्ता लागा अठे, हाँ रे कागळ ने बीजा ने बधा साफ कीधो, बारे गंदगी ने बीजी ना ते बड़ो कहूँ सोखू पड़ियो है, सोखाई कीधी। गुरु दरबार रे में काम करवा रे में शर्म आपने कदी नी आवणी चाहिए। गुरु दरबार रे में अठे चरणों में रहता आपने कोई शर्म नी आवणी चाहिए। गुरु दरबार रे में जो जठे जगह मळी, जो जठे आपने जगह मळी, एड़ो नी के भाई धके बैठो वो वालो ने केड़े बैठो वो दवलो, एड़ो नी है। आया जो जठे जगह मळी, हाँ, अतरो जरूर है कि बड़ा बुजुर्ग जो वे, उम्र लायक जो वडील है, वणो रो आपणी संस्कृति प्रमाणे, आपणी समाज रे मर्यादा प्रमाणे वणा ने आपणे हजमे ने विशेष स्थान देणो चाहिए। कोई गरडो आदमी है, उम्र लायक आदमी है, वो ठेठ वठे जाए छेड़े बेहे, अने छोकरा छोकरा जो धके बेहे, तो वो थोड़ो अशोभनीय लागे। कोई बारलो माणस आवे तो वो पण लागे कि आ सूं समाज में कोई व्यवस्था नी है। तो आ बधु जाते हजमवा री बात है। तो अण प्रकार थी आपणे समाज रा जो वडील है, अणने मान सम्मान दो आपणी परंपरा प्रमाणे। और रवि वाळा ने भी खूब खूब धन्यवाद। बत्रीसी राजपुरोहित समाज तमामे तमाम गोमती आयो है, वणा ने भी मतलब रे में धन्यवाद है। अने आ गुरु महाराज रा जो चोपड़ो पड़ियो है, आज मैं काढ़ियो, 25 वर्षे काढ़ियो बारे, पहले दाड़े मळियो तो अणा में सबरो इतिहास लखियोड़ो है, बराबर ने? पछे सब जना दर्शन करजो। अने मूं थोड़ो आपने वासीन हंभळावूं कि जब स्वरूपानंद जी दाता आगे चौपड़ी आ पाळो परी, बराबर?